बाप बाप। एगो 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 गीत हमार मार्केट में आए वाला बा, गा देता नहीं ठीक बा कि अपने उड़ेला हमारा के उड़न बाज कहेला, कि अपने उड़ेला हमारा के उड़न बाज कहेला, तहरा लाजो ना लगे धोखेबाज कहेला। ये गाना हम लाइव मार्केट में बहुत जल्दी, लेकिन सली बहुत, अरे आप तो हमसे मिलने आई थी, इधर आइए। अच्छा ये आपके हस्बैंड है? ओह अच्छा अच्छा, ये भी साले ही है क्या? अच्छा, लेकिन यहाँ के तो बोहनी हमरा के पहले करा दे, यहाँ से हमरा कोनो दिक्कत नहीं बा, हैं? यहाँ से हमरा के कोनो दिक्कत में। एक कौन गाना बा कि दर्द दिल के बढ़ा के गइल। अच्छा देखिए ई होला दिलदार आदमी, आई 200 जन देख के गइल बानी कंजूस आदमी। आहा चाचा जी कि रोग लगा के गइल। हेलो कि आई लहतई में 4 दिन खातिर बाकी हल्फा मचा के गइल। लहतई में 4 दिन खातिर बाकी हल्फा मचा के। और सुना कि गांव के राजू भैया के रहे उसाली। हेलो राजू भैया की साली है ना? अच्छा यो बढ़न साली बड़ी, बाप बाप बुझा रहा पूरा खानदान आ गया मंच पर। शिवा फोटो जरूरी बा कि गांव के राजू भैया के रहे उसाली। लागे सरका के दीवाना बना के हम के ये गोरी पगल ये